ए दीदी सुनो ना, पहले हमारी बात सुन ल, तू बाद में अपन काम उम करी। हम बड़ी जरूरी बात खातिर फोन करने देंगे, तार लगे हम जल्दी फोन ना मिलावे नहीं। अच्छा, हाँ जानता हमको रुका सिखा रिया है। हमारा देवर के बियाह तय होता। हाँ तो जानता तू उनका मिलल बटे 20 लाख ले दहेज। हाँ हमारा कितना मिल रहे 8 लाख ले, हमारा 8 लाख में दिया रहे। हाँ उनका मिलल था 20 लाख। अब जान जा कि जब ये हम सुनमे कि उनका 20 लाख तब बुझे कि दादा अब तो बुझाते घरवा में हमार मान जान बड़ी कम हो जाई। अब जन हो देवरानी आई ओकर ढेर मान जान हो, काहे को 20 लाख लेके उतरी ना। हाँ तो सुना ना, तो वही में से वो 15 लाख के जेवर बने जाता उनकर। हाँ जान जा कि हमार तो बुझात रहे ओहू जा हम गिर जाए, हार्ट अटैक आ जाए कि बाप रे 15 लाख में कितना इनका जेवर आई। हमार तो 5 लाख के जेवर बना रहे। हाँ इनका 15 लाख के जेवर बने जात रहा। तो सुनो ना बतिया, तो का भवे न कि गौवे लो जेवर किने तो एगो चीज बड़ा निमन भवे। जान जा कि भगवान सोच रहुअन कि हमारा पर भगवान मेहरबान रहुअन, बुझ कि भगवान चाहते ना रहुअन कि हमरा से ढेर जेवर हमरा देवरानी के होखे। हाँ तो का भवे न, सुनो ना बतिया। हाँ का भवे कि जब किने गवन तो जौन जेवर किनाइल बा उ जौन हमर 5 लाख में जितना जेवर रहे ना उतना उनकर 15 लाख में भइल बा। ये बात के हमरा इतना खुशी बा कि पूछो मत। आ जानत रहू हमरा से न हल्के बा। हाँ ये जान जा कि अगर ऐसा ना भइल रही ना दीदी हम तो जान जा कि सीधे बुझा कोमे हम चल रहते हैं। हाँ इतना ना भारी टेंशन नहीं हमरा हो गए रहल कबारे के ना कि ना से बाप रे बाप हमें घर में रहम। हाँ वो इतना भारी भारी कुल पहन होन के कुल घूमी आ हम ये कुल ऐसा कुल पहन के घूमम ना, ये हमरा तनको बर्दाश्त ना रहल। जान जा कि हमार तो अगर ऐसा होई रहित ना तो हमार जगह जगह दांत लागी हम तो वही जब बेहोश हो जाती। हाँ ना ये चीज हमरा से ना बर्दाश्त कि हमरा से निक हमरा से भारी जेवर गहना ओकर होखे ना। हम ऊपर रहम, हम जेठानी हई तो हम ऊपर रहम, ऊ काहे ऊपर रहिए। हाँ जान जा हमरा तो बड़ी खुशी भइला। हाँ एगो काम बड़ा निमन कइल है भगवान जी के लाख लाख धन्यवाद करत कि हमरी ओर से बड़ी भगवान जी बानी। ठीक बात दीदी रखत नहीं जानत रू लागत कि हुआ आवता। हाँ अरे का कहल जा कहीं बतियावल मुश्किल हो गइल बाटे। लागत लोग ठुका लगा के देखे आ सुने कि केकरा से बतियावतिया, केहू से गहना गुड़िया के बात नहीं के बतिया तो नहीं हरवा। लेकिन हाँ ना हम रखत नहीं। हाँ अब गहना कौन बात मत बतिया फोन करिए तो। हाँ जब के बात हो जाए गइल बाटे। हाँ हम ही फायदा में बनी हो। हाँ ठीक बाटे दीदी रखत नहीं कि वो आवता। हाँ अब जानते हो ढेर कुली बात बाटे। हाँ उतारा से ना हम अस्थिरे बतियाम जब केहू ना रही घरवा में ना तब तारा से हम बतियाम कि औरी कुल का की ना ताई घर में हमरा से केहू कुछ पूछत नहीं थे। हाँ ठीक बाटे दीदी रखत नहीं कि वो आवता। ठीक बाटे बाद में बतिया के आवता।